ड्राइवर कहाँ हे गा दीपक? ड्राइवर आत गा सियान, नया ट्रैक्टर ले हों, चलाए के मन लगत हे, खेत सरियात हों। अच्छा, नया ले हस? बढ़िया हे बेटा, बढ़िया, तरक्की कर अउ विकास के ओर बढ़। अब महूँ थोकन बस्ती तनी जात हवं। हव सियान, हव। धरती माँ के सेवा करइया, धरती माँ के सेवा करइया, भुइयां के भगवान, पाँव परौं मैं अन्नदाता के, जय जय मोर किसान। पाँव परौं मैं अन्नदाता के, जय जय मोर किसान। साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अच्छा, मोर धान बीज निगम भेजे के लायक हो गए हे, कइसे करों बताओ? एक काम कर, ओला बीज प्रक्रिया केंद्र कुल्लू भेजवा दे। हाँ, ठीक हे, पांच ट्रैक्टर भरा गे हे, भेजत हों। हाँ, हाँ, वहाँ भारत हवे, लड़का हवे, वो देख के खाली करा लीजिए। अच्छा दई, वो लाइनबती घर जा बनिहार तियारे बर। लाइनबती, ये लाइनबती, ए लाइनबती, कहाँ घर के रोगही तोर मुद्दा निकला? काय या, काय कंपनी, काबर बखानत हस मोला ते? कहाँ होगे मोर चिल्लावत या? अरे, करेला भूंजत रहेंव घर डहा। अरे, तोर तो खाली वइसने चे, करेला भूंजत रहेंव, वइसे कहत रहेंव। का एक झन आवाज आवत रहिस, हाँ का? नहीं, वो ये टीवी चालू रहिसे। अरे, मैं ककरो सन गोठियावत, कइसे कहत रहेंव, हाँ? टीवी चालू करे रहेंव। मैं हाँ तोला हाँ। हलाए बर जाही कि का हम यहाँ? हलाए बर? हाँ। नहीं जानता जी, पहिली लइका रहें त जात रहें। हलाए बर? हाँ, टूरा मन सन में जावां। हाँ। आमा रुख में चघां त ना हलावां, टूरा मन तो नहीं चघां, इही हलावां। ओइसना नो हे यार। का? हमार घर, हमार बेटा दीपक हा धान बोही। आई। नर नारी। हाँ, हाँ, तेला हाँ। हलाए लागथे कथे, तेकरे बर तियारे ला हमें वहाँ रोगही। धान ला घलू खलाए लागथे। ऐसा या? आ, ले जाहूँ त जाहूँ। हाँ। कोन कोन ला तियारे सब? वो टूरी चंपा घर जात हाँ। हाँ। घर में हवा धुन तो रात दिन तू मोबाइल के मारे बिजी रहत दुखा आई है। हाँ, हाँ। तुरंत आए ओकरो आदत है। ले जाता हूँ, हाँ, बासी पे धर लेबे, हाँ। अब संझ के रहे निकलबो 6 बजे, हाँ। अउ 1:30 बजे आबो हम चेता देहन भाई। हाँ, हाँ, ले चल, हाँ। ले चल, चल। हाँ। चंपा, ये चंपा, चंपा, ए टूरी। का हो गे वो माँ, तब दिन चिल्लावत आवत हस? ए, तीन चार घांव हाँक पार डरेंव, तभो तो कान ह नइ सुनावत हे। रात दिन मोबाइल में चिपके हे, काकरो सन लटर पटर हवय का टूरी के हे? खाली मोबाइल धरत हे। ये दे, दाई सन गोठियावत रहे। हाँ, कहीं पीबे त दाई सन गोठियावत हे, भाई सन गोठियावत हे। तोहर चाल ला जानथंव रे, तोहर सत्यानाश होतिस हो रे। त का हो गे, दाई सन गोठियाए बर नइ हे वो? ई, तो दाई कहाँ गे, त मैं गोठियावत हंव रे? गाँव गे हे बे वो, अपन मइके। हाँ, गाँव गे वो, गाँव गे। तोर सत्यानाश हो जातिस रे। खेत जाबे, तो तियारे बर आए हंव। ए, काकर खेत हो? अई, हमर खेत या। हाँ, का बात हे? बूता करे बर खेत में। का बूता तहूँ ल बताबे? अई, त बूता ल बताहूँ त तो सबे तरह से लिखबे में। अई, दुनिया बनी जाथे, तियारथे वइसने वो जा खेत में देखबे, कांटा खूंटी बीने बर हे, त कहीं बूता करे बर हे, त धान के बूता करे बर हे, तो खेत में जाहूँ त बूता ल बताहूँ तोला यार। हाँ, ते बने रोजी ल देबे त जाहूँ, नहीं मैं नहीं जावंव। अई, कतका लेबे यार? 150 देबे त जाबो, लाइन बाती ल देथस, हमला नइ देवस। अई। उसने करे हस, बाबू। देखा था, देखा, चाल ला, नानी के चिमनी तो छाय छाय करत हे, देख ले। जाबे रे, बोहाबे रे, कभू जाबे ससुराल में तिहां नइ जोगावस रे, तोर चाल ह दिखत हे। 150 देबे का, 120 रुपया दिहा। हम नइ जावन उसने में, हम बतात हन कतको काम परे हे हमर घर में। अई। 150 देबे त जाबो, नहीं हम सीधा बतात हन, नइ जावन। ले दिहा, दिहा। अराज कर रे, तुहरे मन के हवय त तेकर सेती चाल हरे, हाँ। बनिहार ह ले घिच की ता राजगढ़ तुहार ह। ये सरकार ह फोकट में चाउर देवत ना, तेकर सेती तुहार चबरी चाबत तो कहीं थोरे। ले जाहूँ, हाँ, जा, पट पट भूख बा। एकर दाई ह रानी ह, घर में बासी मांगे ला, भात मांगे ला। ले जा, जा, चुपचाप जा। कब दीपक के बाबू? हैं? कसन ओ धान ला कतका मेतिस? अब एक ठन धान बोए रही, नर नारी, हाँ। हलाए बर निकले रहे ना, दू तीन झन बनिहार धर के। वाह। रात 8000 कुंटल में वो बीज निगम में देवाहन हमन पूरा धान ला। अरे हमार दीपक का बीज निगम में देवा वो। का? अउ दूसर मन ह 1300, 1400 रुपया कुंटल में बेचे। हाँ, कतेक हमार बेटा कल वाला है, मैं देखता हूँ। उही ला मैं सोचत हंव, वो अतेक सरी किसानी बारी सब ला संभाल डरिस। अउ 22-23 साल के उमर घलो हो गे हे। है ना? ते ये साल दीपक के शादी कर देतेन कहत रहिन यार। एकदम पक्का करना छे। काबर? अब महूं सब्बे बुता नइ सकावय दिन के दिन। ओ रंधई गढ़ई देखबे त बाहिर के बुता घलो जाथे, बाहिर के बुता देखबे त रंधई गढ़ई जाथे। तहूं एक कनी माखा घर में तानी चुरा तहूं तकती तकती करथा। देख भाई, सियान आदमी एक कौंरा कांसा लगे रथे। त अतका सोचथा त रात हू घर के बुता दिन भर करत हे, कहीं कहीं करत हे कि के? तेकर सेती मैं कहत रहेंव, हाँ, हाँ, ठीक। दीपक आही नहीं, हाँ। तने बात ला गोठियाबे। का करत हो माँ, का गोठियात हो? ये बेटा, तोरे गोठ ला गोठियावत रहेन गा, ते हमर दीपक के साथ शादी कर देते नहीं से के। अब महूं ला दिन के दिन रंधई गढ़ई अउ बुता बहुत ज्यादा हो जाथे बेटा। तो बहू आती तो सुंदर सास बहू दोनों झन रहितेन, घर के बुता बहू करती तो बाहिर बुता नहीं करती। नहीं, बढ़िया के माँ, लेकिन एक ठो बात सोचत रहेंव मैं, हाँ। कैसे? मोला मस्त आदर्श विवाह करना है। हाँ। वो भी पूरा दहेज से मुक्त। मोला कोई दहेज वगैरह नहीं चाहिए। हाँ। हमर समाज ला एक संदेश भी देना है। हाँ। अगर यही चीज सोचत हों मैं, हाँ। हाँ। और आप मन के जो मन है, ओकर हिसाब से बताओ आप मन। देखे दीपक के माँ, हाँ। जोन मोर विचार हाँ। हवे, वइसने ठीक हाँ। हमर बेटा के विचार। त कतेक सुंदर सोच देख तो हमर लइका के आय। ओइसने हमर संस्कार देहे बचपन से, वो हाँ, हाँ। संस्कारी लड़का मन हन, ओइसने जाने। ये सब माँ बाप ला बचपन से संस्कार दे लागथे, तब होथे सब ठीक। हाँ, एकदम। त मैं अइसे कहत रहेंव, तुमन देरी झन करा, हाँ। दीपक, ते तोर संगवारी धर ले बेटा। हाँ, ठीक है माँ। हाँ, अउ तहूँ हमर देवर ला पारसनाथ धर ले, छोड़बे झन। जाबो, जाबो दोनों भाई, हम तो हाँ। जाबे करबो। अउ तुमन आजेच जावा, हाँ, हाँ। अउ सुंदर देख ला, परख ला, अउ तहन जल्दी अपन तय करके शादी जल्दी निपटा देवा। हाँ, एकदम बढ़िया बात। जावा जल्दी, बातचीत होई, पैसा तक धरा दे। हाँ, एकदम हाँ। चिंता मत कर बस। ठीक है माँ। हाँ, जा बेटा, पूरा जा। दान और पूरा पुण्य वाले हाँ, हिसाब हाँ, किताब कर देते। दाऊ जी, राम राम। या, राम राम का। अरे, वो बेलीराम घर बंटवारा म बलाए हे, तहूँ जाबे का, फोन उन करे हे? हाँ, फोन तो महूँ करे रहिस हे। ले, मैं आवत हूँ। हाँ, ले आबे जल्दी। तुहर मन के रात दिन समाज सेवा हे। हमन ला काय मिलथे तेमे, रात दिन अवई जवई, उहाँ जाहू, उहाँ जाहू, वो बलाथे, वो बलाथे, कहत रथो। तो आए जाए बिना बनही कइसे? मनुष्य सामाजिक प्राणी हरे, ओकर दुख सुख में हमन ला जाए लगही, हमर दुख सुख में वो मन आही, एक दूसर ला मदद करबो तभे तो गांव समाज के सेवा होथे अउ सबके काम ह बनथे। आए जाए बिना बने नहीं हे, मैं जात हूँ मैं। अरे, आजकल हर घर ये सब समस्या देखे बर मिलथे का, का करबे? सब वगैरह गिरधारी भाई, पूरा वही सब हाँ, समस्या है। हाँ, हाँ, हाँ। ये पर घर के अइस गा, तहां ने जल्दी हाँ, बैठ, बैठ दाऊ जी, बैठ, बैठ, दाऊ जी घलो आगे दे। सब घर के बात हे गा। का बात? अरे, बता गा खम्मन भाई। ए दे गा भाई भाई में बनत नहीं हे, त ए बंटवारा, बंटवारा कथे भाई, मैं तो समझा के देख रहे हूँ, अब ए मानबे नहीं करत हे, त आपे मन समझा के देखो, ए कइसना बंटवारा मांगत हे तेला। चर्चा करो भाई एकर से। अरे, तुम्हर घर परिवार ला जानत हन का, सियानो मन के बढ़िया सुनता रहिस हे, अउ 2 महीना हो, ये दे नवा बहू आए हे, हाँ। कहिया, हाँ, हाँ। का, का? मोला कुछ नहीं चाहिए गा, मैं तरसता हूँ कि मोला बंटवारा चाहिए, मतलब बंटवारा चाहिए। अरे सुन तो रे भैया, तोला मालूम हे, तुम्हर पुरखा मेर 60 एकड़ जमीन रहिस हे। अब 60 एकड़ जमीन ला बांटत बांटत खाली 4 एकड़ बांचे हे, अउ दुए झन हो तुमन ह, उहुल काबर सोचथस गा? अरे नहीं गा, मोला बंटवारा चाहिए, अरे मतलब। भैया, एक जगह बर्तन ह रही, टकराही नहीं जी, झगरा काकर घर नहीं हे बता? हमर घर झगरा नहीं हे, इकर मन घर झगरा नहीं होत होही? झगरा हर घर होथे। सब घर झगरा। हैं? अउ अतका पढ़े लिखे से कर का फायदा, जब तेहा, तोर अंदर ये सब सोच समझ नहीं हे त? अरे बाबू सुन, कथे कि जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत्ति भाना। अउ बंटवारा होके कोनो विकास नहीं करे, समझे, बर्बाद होय, मानो सियान के कहना। ले भाई, अब सियान मन ह जो बोल देथे, मोला मान्य हे, मैं राजी हूँ, मोर से गलती हो चुके हे, मैं सबके पैर छू के क्षमा चाहूँ। हाँ, सियान मन के पाँव परो। हाँ। मानो बात। ले बड़े भैया, गलती हो गे मोर से। हाँ, हाँ। भविष्य में मैं ऐसे गलती नहीं करंव। ले जा, मेहमान मन बर चाय वाय बनवा। हाँ, हाँ। एक कट्टा बीड़ी हो, ला लेबे, तू डाल ले। हाँ, हाँ। जा। अउ पुरानिक भाई सब बने बने का? सब ठीक ठाक हे दाऊ जी। अब हमरो इहाँ दीपक बेटा अब तैयार हो गए हे। हाँ। अउ महूँ सोचत हूँ अलवा जलवा बर बिहाव कर देता हूँ। आप मन के नजर में कोनो होही लड़की बढ़िया, तब एक कनिक मोला मदद करिहो भाई। अबे दे गिरधारी ह किंजरत रथे, उही ज्यादा जानही। हाँ, मोर ससुरार लाफिन धरे गा, उहाँ हाबे एक झन लड़की, अच्छा खूबसूरत लड़की हे, अच्छा पढ़े लिखे घलो हेबे भाई। अउ बढ़िया तोरे सही मंडल हे ओहा, है ना? बढ़िया जमही तुम्हर ठीक। गिरधारी भाई, तब एक काम करबे, मोर संग में चलबे ते हा। मोला अभी 2 दिन नहीं उसरे साहेब, अउ कोनो लेके जाबे, तहन में जाहूं ना। दाऊ जी तो हवे गा, वो तो हमर सियाने के। हमर सबर दिन के संगवारी हे। हाँ, लेन तो का होही, तो बढ़िया हे। चल, ठीक हे। ठीक हे, चल, महूँ काम हे, चलो ना, चलो, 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 चलो। अरे, चल रे भाई। अरे, अमृत देवे हमर। ये ले, अच्छा लाग। अरे भौजी, कहाँ जात हे दादा? ये ला पिक्चर देखते जैसे लगा हे। हाँ, तोला शरम लागथे, हाँ? कइसे कर मुर्दा नहीं रेंगावा, कर खटिया नहीं रेंगावा वो? जय मेर का धांध-धांध जाथन, कइसे भेंट जाथन यार? का यार, वो दिन होइस ले, मैं कचरा फेंके जात रहें, हाँ। तोरे डहर आए धरी ते धक्का लगा, झौंहा छोड़ के भागे वो। ले भलाई कइसे? हाँ, तरिया म गे हो, सुंदर कपड़ा ल कांचत हव, हाँ। भड़वा हाथ ला तीरे पर। ए, चुप। हमन हमर पैसा के पिए हन। हाँ। तुहर पैसा के पिए हन का? सरकार ह फोकट में चाउर देवत हे, तोर सत्यानाश होतिस। हाँ, चाउर ला बेच-बेच के दारू पियत हा, घर के डौकी लइका मन भूख मरत हे। हाँ, पी-पी के शरीर ला बर्बाद करत हा। हाँ, तहन तोर परान ह छूटत हे। चुप। ना, ना, लइका मन का हाँ, भूख मारत हे। भूख मारत हे, हाँ। कुछ मत बोल। ये मन ह पी-पी के शरीर ला बर्बाद करके मर जावत हे। नान नान उमर में, नान नान लड़की मन ह कराड़ी होवत हे। आए लोग लइका मन बेघर होवत हे। इकर का जाही वो? का जाही कर? हाँ? ये सरकार ह दारू काबर नहीं बंद कराया? हमें पैसा काहे मारा चल रहा है? चखना। देख, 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 देख। अरे, आप कैसे लागिस? आप कैसे लागिस? आप कैसे लागिस अभी? ओ, सत्यानाश हो जाती। जेही डहर जाबे, तिही डहर आगू आगू। ये वाला भेंट नहीं माने। इकर मुर्दा रे कहूँ कर मन के, हाँ। हाँ। देख लेबे, छोड़ देबे दूसरा के दोबारा। जेही जाबे, तेही हो। ते खेती किसानी के संगे संग समाज सेवा बर घलो भारी ध्यान देथस यार, ते जब देखा तब तो कहीं न कहीं लगे चलत हे। कैसे करबे, सब दाऊ जी, पाँव परत हूँ। बैठ, बैठ, बैठ संजू। कैसे आनंद, बैठो। बहुत एहसान मंद हों दाऊ जी आप मन के। मैं तो सोचे नहीं रहे हूँ कि मोर लइका टॉप करही गाँव में कहिके। अरे वाह। अउ आप मन के बहुत कृपा है। मैं तो 8वीं तक पढ़ाहूँ कहिके सोचे हूँ दाऊ जी, लेकिन आप मन 12वीं तक पढ़ा देव अउ मोर लइका गाँव टॉप आ गए दाऊ। अरे वाह। नहीं, बहुत बढ़िया। आपके गुड़िया भी बहुत अच्छा मेहनत करे है, है ना? ओकर कुछ हमन थोड़ा सहयोग कर दिए हैं। आपे मन के कृपा है दाऊ जी। कोई दिक्कत नहीं है। वो आसपास अगर कोई दूसरा गांव में भी, अपन गांव में भी कोई पैसा के नाम से कोई लड़की अपन पढ़ाई छोड़वात भी होही या छोड़े भी होही, तो बताओ आप, है ना? ओकर भी हमन सब मिलके हम सहयोग करथन हमन ये सब चीज में। आप मन तो साकार कर दे दाऊ जी, बतात हों, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, ये तो सरकार के कहना रहिसे, लेकिन हम आज हमर गांव के दाऊ ह साकार करिस, बहुत खुशी लगत हे दाऊ जी। बिल्कुल। मोला तो। ठीक। अरे दाऊ जी, यही मिले बर आए हूँ। अब आप मन ह चाय पिए बर जरूर आओ दाऊ जी। बढ़िया, बढ़िया। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, आबो हमन। आपो मन सर जी। बिल्कुल, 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 बिल्कुल। ठीक है, लते मैं जावत हूँ दाऊ जी। हाँ, ठीक। बहुत बढ़िया काम करे यार आप मन तो। पूरा क्षेत्र में आपके अब नाम चलत भाई दीपक, आप तो खेती किसानी के संगे संग समाज सेवा में भी आप मन अग्रणी हो। बस यही कहना रहे हूँ कि आप भी अब हमन एक दूसरे से मिलके ना, बिल्कुल सहयोग करते रहिबो हमन। ठीक, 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 ठीक। मैं ऐसे कहत रहे हूँ दीपक भाई, हमर गांव के सब युवा मन ला ना खेती किसानी के ओर जोड़े बर एक आध कोई प्रोग्राम करवाओ ना। चलो रखथन ना, एक प्रशिक्षण टाइप के रखथन, एक बढ़िया मस्त। हाँ, हो सकता है हमर ट्रेनिंग सेंटर टाइप भी रखथन, ताकि हमर युवा मन जो अभी सही लाइन में, अगर सही रास्ता हमर उन्नत खेती जो करत हन ना, हाँ, ओला खेती बढ़ावा देना है हमन ला। हाँ, हाँ। चल ठीक है, है ना, महूँ ल एक ठो काम है यार। हाँ, बिल्कुल, ठीक है? बिल्कुल, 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 बिल्कुल। का साग रांधे लन बती ते हैं? मैं कढ़ी बनाए हूँ। अउ ते चंपा? मैं आलू अउ बरबट्टी रांधे रहे हूँ। अमे हे देख, कोचई पान किड़हर बना रहे हैं, हाँ? दीपक के बाबू कथे, हाँ, हाँ। अब्बड़ दिन हो खट्टा साग नहीं रांधे, तइसे किस वो। हाँ। तब घर में हवय बारी में कोचई पान। हाँ। तब हाथ एक बड़ बड़ बना ह बहिनी मार रसगुल्ला असन। अबे बेटू, हुआ बे साग लेके जाओ एक गिलास। हाँ, दे देबे, देबे। तरिया म पियत हन तो कोनो काहीं कही का गा? या, देख के रोगहा दरुहा वाले या। हाँ? घाटौना बैठ के दारू पिया। ये डबरी घाट खड़ौदा, माई लोगिन के घाटौदा ही का आँखी नहीं दिखत होई वा। हाँ? या, पर तोर तो मोर गाड़ी ला कि झन का फेर देखबे, मारिहां लोटा म तो तरवा चटक जाई फेर, हाँ। एक तो भौजी। चल, चल, तुमन इहाँ निकला। हमन कका ला हाथ लगा के देख। हाँ, हाँ, हाथ लगा के था, बांस कस कोरी फलका दिहां भैया, हाँ, तेकर का छोड़ देबे दूसर के धोखा ला। देख, हाँ? देख, दारू में, ये देख, देखो, सत्यानाश हो चुका हम। जगह सिसिल पियत हे, तरिया म सिसिल फेंकत हे, कांच गड़त हे, हाँ? तो ये देख, तरिया म मर जाही का गिर के वो मन वो? ये भला, ए, देला देख, देला, देला। तुमन का बनाए हो अभी, हमन पिया थन का? मार टूरी हमारा। चल, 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 चल। मार दे। और सत्यानाश। ये देख, सिसिल फोड़ दी थिया। देख, उठा टूरी, उठा। घाट, घाट, घाट। ए, सुनो, तुमन पिया ले। यहाँ तोर मुर्दा रेंगती, तोर खटिया रेंगती, तोर सत्यानाश होती। जगह जगह दादा रुपया घटौंदा बना हे मन ह, जेमन देखबे तेमन या, हैं? तरिया डबरी नहीं देखाते, हैं? चल तो माई लोगिन मन आही, नाही खोरही, जैसे उइड़ा मार दे तरिया में झपाक दे, जा, मर जा, जा। या? जा, देख, देख, कैसे एकर सोच में बतावा ये ला वो, चुप कहा थे तेला, हैं? सुंदर बा हाथ बटोर के गिरे हैं। ये काय पचरी है, नान नान पचरी। हमर मन गा पचरी नहीं देखे तो। कैसे या? यहाँ चाकर चाकर पचरी, यहाँ लाम लाम पचरी। कौन गाँव या? ये रे चरौदा वो। अयो चरौदा के लगा था या? का? अई भारी तोर ममा गाँव पचरी अब्बड़ सुंदर है बतेवा। यहाँ लाम लाम पचरी, यहाँ जान जान पचरी का। नहीं देखन चरौदा सड़क तीर के ओकर तरिया मन ला। हाँ, ये तो देखे नहीं आसो। अई रद्दी कुमार चिखला बोदावा ते। हमर माई एकला नहीं देखे छुआ। हाँ। हाँ, बड़े बड़े पथरा। हाँ। गाड़ा में नहीं, ट्रैक्टर में नहीं हम आइस। सही। जाने? हाँ। हेलीकॉप्टर में लानिस पथरा ला। यहाँ पहाड़ असन पथरा, पहाड़ असन। अई, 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 अई। हाँ। पहाड़ असन, त कहाँ रखिस होई वाला? अई, कहाँ रखिस या? भाठा में रखिस हे। त भाठा में सहादेव करा। हैं? सहादेव में। यहाँ जाथे दाई। अई, ओ मेले का धोकतरिया माक नहाथे। ओहो, जैसन नहीं तैसन गोठियाबे वो। अई। अभी के गोठियाए के आदमी अभी के गोठियाथे तोरा सही रे। हाँ, तोरा सही कहा था। नहा भाई, नहा सोच भाई, दुनिया बाहिर गोठ गोठियावत हस। देख, ते काबर मौसम झगड़ा बिसाथस राम राम के बेरा? तो लड़े के मन हे वो? तो लड़े के मन हे वो? ले देख, देख, तू देख, ये देख ले बोला। हम ऐसने करथे बोला, जब हाँ। वो दिन घाट हम रोज होत हो, एको दिन आज नहीं जावे, होवत रहत हो, रात दिन। होवत रहत हो, होवत रहत हो। झगड़ा। हाँ। हाँ। सत्यानाश हो, दूसरो चिमनी भाई का। येला समझाए बर छोड़ दे। अपन हमर रावण टूटा हे बे, मोला चिमनी कहाथे बे। अई, कहाथे बे, त एकर मुँह नहीं वा, देखा था। तहूँ आबे, वहू आबे, दोनों को चाले। तहूँ रे चिमनी ते कहीं नहीं जाना, हाँ, कहीं नहीं जाना, तेकर से अई, बरे बिहा त घर चार दिन ही रहे, हाँ। हाँ? तो तीन झन होके बनाए तेला, देख अभी ले, हाँ। कतका बड़ उम्र में, कतका छांदा तेला, छंदरेली दुखा हाई। छांदबोच, छांदबोच। हाँ, तो सत्यानाश हो जातिस रे। कौआ वा। जाते जो, जाते तो पानी काते रे। ये तरिया में देखबे खाली झगड़ा, बस्ती में देखबे झगड़ा, जगह देखबे तो खाली झगड़ा, झगड़ा। झगड़ा रिया। अरे हमर का झगड़ा, तोर मुँह नहीं तो। हाँ, मुँह नहीं है, मुँह नहीं है, कहा था। तोर मुँह में तारा लगे हे। तारा नहीं लगे तोरे सही। अई। साबुन ला धुलावत हस का हो? अई। ले धा, ले धा, दे, दे, दे। दारबे रे यार, झूठी, झूठा काठा में तो दिन तरस रे खाली। आई ला, आखिर साबुन बा कैसा तहूँ अरे, कई बोरे, का बात हे तोर मारे? ये फरिया नहीं बाचे ते ना, काकरो साया, काकरो पौखा, काकरो लुगरा, काकरो साबुन, रात दिन तो रुही आधा ते। 5 रुपया के साबुन बा दुनिया बा, पूरा करे करे। एका तो जाले छे, दिखे रोज। चला। हाँ, आज भी मिल जाही। हाव, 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 हाव। हाव। या, काका। हाँ, का हो गे? बीच ला खोजत रहे हो गो। काबर रे? यार, दू ठन नी मिलिस, एके ठन मिले हे। हाँ। आधा आधा मारबो कि खोजत हो? अबे, आधा नी मारना है ना, पूरा नी मारना है। फेंक अब, काका? अब पूरा मैं छोड़ दे हूँ। साले पूरा पिया पिया के बर्बाद कर दे, मोर जमीन जायदाद साले सब बेचा गे। पूरा दारू छोड़ दे। अबे, तहूँ छोड़। चल, वो लो फेंकबे। एला फेंक दो काका। तुरंत फेंक अभी। सही कहा था। तुरंत अभी। ये ले भाई। चल, अब आज के बाद पीना नहीं तहूँ ला। अब बिल्कुल काका, माफी मांगत हूँ। हाँ, चल, आज के बाद पाँव पर के ते छोड़त हूँ का। हाँ, चल, अब आज के बाद मत पीबे ना, दिखबे मत साले। हाँ काका। हाँ। दीपक, ए दीपक। आई, कोन बाबू? हाँ भौजी। आई, अब्बड़ दिन में आवत हस बाबू। कैसे करबे? अउ अब्बड़ बने बने हस बाबू? हाँ, सब बढ़िया है। आप ही मन के आशीर्वाद है, सुधर गया मैं, हाँ। ये गाँव छोड़ दे? हाँ, पूरा छोड़ दे। हाँ, तबे तो चेहरा चंदी दूसरे दिखत बाबू, नहीं तो कैसे दिखत रहा दरुहा मरुआ के एकदम। कैसे करबे भौजी, पूरा पियई पियई में पूरा जमीने बेचा गे मोर। आई, देखे ना। हाँ, अधिया गे जमीन ह। हाँ। अब ये जब कतका कन तोर जमीन अधिया गे कहात हस, त कतका बर्बाद होइस घर के। अब आज ओ रतिस त कतका बड़ ते आदमी रहिते अउ। हाँ। बढ़िया करे बाबू, अइसने सुधर गेस ना, ओइसने चार झन ला तोर संगवारी यार दोस्त मन ला सुधार। आज ते सुधर गेस, हैं? हम सुधरबो त हमर घर सुधरही, त हमर गांव सुधरबो, त हमर देश ह सुधरही। सही कहात हस दाऊ जी। हाँ, तोर चेता दे बाबू, अइसने ते बढ़िया जिंदगी बना, अउ चार झन के जिंदगी बनवा ओइसने। सही है। दीपक, ये दीपक, ये तोर चाचा है, बैठार ना बेटा। अच्छा लगिस चाचा आपके बारे में सुन के मोला कि आप शराब पीना बंद कर देव करके। सही कहात हस दीपक, अभी मैं पूरा बर्बाद हो गया पियई खवई में। ये पूछत रहेंव चाचा, आपके अभी खेती कितना सारा बचे हे? अब अधिया गे दीपक, 15 एकड़ रिहिस हे, आधा बचे हे, आधा पी के मैं नाश कर देंव। अच्छा, मोर बात मानो आप। हाँ। आप में मोर मार्गदर्शन में आपकी खेती, फूल की खेती करना है। हाँ। मैं आपको बताहूँ कैसे बोना है, कैसे करना है कि बहुत अच्छा उत्पादन आथे ओमे। ठीक है ना, उन्नत खेती करहूँ, तोरे रास्ता ला अपनाना है और तोरे पीछू पीछू चलना है। जैसे बोलहू वैसे करहूँ मैं, हाँ, बताहू। ठीक है ना, फिर बताहूँ मैं आपको। ले चल, ठीक है, मतलब। ठीक चाचा। पहाटिया, ओए। मैं अइसे कहत रहेंव, तुंहर घर पहाटनी ल नहीं, हाँ। दू चार महीना ए बर्तन मांजे बर, झाड़ू पोछा करे बर लगा देते कहत रहेंव पहाटिया। हाँ। दे दूध ला दे, मैं लेगत हंव भीतरी में। दे, दे। जा ते हा गरवा बछरू मन ला पैरा उरा दे दे। हाँ। त फेर जाबे घर आए, हाँ। बछरू घलो ओइला देबे त जाबे। हाँ। काय हो गे? आना है। वो आ देते साथ में। आई, हाँ, हाँ। देख, कस रे तोर मुर्दा निकलतिस, तोर खटिया रेंगतिस, तेरा दातनी भाई खाई, त तेला काबर बोहाय बर बलावत हवे वो, हाँ? तोला भीतरी डहर बुता करत एक दाऊ देखेंव त बलाएंव गौंटनी, तहूँ कइसे गोठियाथस? अई, का गोठियाही? तोर आदत ला हम नइ जानन ते मया, घात गोठियावत हस। तोर आदत एक हे, बस कोनो देखे त हम शक, खाली शक, शक। बुझ, मैं कर दूँ, घात भारी। चल, चल। महूँ देखत हँव, देखत हँव, हाँ, तोर का देखत हँव? गुन, हाँ। हाँ। ए, जब पाछे त अइसने बोलत रहत मुर्दा निकलतिस, तोर खटिया रेंगतिस, एकर नाश होतिस रे। कइसे हे? इस भी? अरे, अब तो समझे कर, अतक समझ कर। यहाँ सियान के का मारे। करा तोला आके? बलाई त आ गेंव। आ गेंव कहा था? अब का हे? भारी नहीं गलती, फोकट के फोकट अइसने नइ करे के तोला। फोकट फोकट झन करी तो देखो तो देखाहूँ किसमें। महूँ नहीं अरे, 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 हाँ, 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 भारी। जब हाँ, पाछे त अइसने कर। जा, खुद होती। जा, हाँ, तुम कइसे कर डालबे? ते का कर डालबे? तोर घर में आके तो खटिया रेंगतिस, तोर नहीं का? हाँ? तोला नहीं कमाए बर, जा तोर घर। हाँ। जाने? नहीं देवन तोर तनखा एक महीना, जा। काबर नहीं देबे? काबर नहीं देबे? सोच में देबे। नहीं देवन, नहीं देवन, नहीं देवन। जा, का करबे, कर ले, जा। का करबे, देखबे फेर, का करबे? का करबे हमार? हाँ, देख लेबे। बकली तोर सत्यानाश, हाँ, तोर सत्यानाश हो जाए। खटिया रेंगतिस, तोर तोरे नहीं, तोरे, हाँ। तोर नाश ला कराओ रे। बोल, गरीब के खाबे त फोकट में। हाँ, भारी गरीब, हाँ, हाँ, गरीब का। चल, चल। तू खाही नहीं तो। ज्यादा दूरिया नहीं कथे गाँव, हाँ, 30 से 35 किलोमीटर हे बस। दीपक के बाबू, हाँ। बढ़िया सुंदर लड़की देखबे ना, हाँ। पसंद आ जाही, ओकरो घर में पूछ लेबे, ओकर माँ बाप ला, लड़की लड़का ला दोनों झन ला बातचीत करवा देबे। हाँ, ठीक बात। अउ जइसे हो जाही ना, तब एदे सियान मन जात हे, पैसा उसा धरा दूहू, काम ला कर दूहू सीधा। हाँ, हाँ। मैं ह तो उहाँ के सारा जिम्मेदारी हमर पारस भाई देवत हँव। हाँ, उही ला कहात हँव। ओकर जोन विवेक हे, विचार हे, बहुत ऊंचा हे। हाँ, हाँ, अच्छा बात हे। और भाई, हमर घर के बहू आही, बढ़िया बात। हाँ, उही कहात हँव, ओकर संगवारी घलो हे। हाँ। बढ़िया धुक लो बेटा हो, ऐ सुंदर। हाँ, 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 ठीक। हाँ। ए, चल निकलत हन हमन। हाँ, खुशी रह बेटा, जा। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। ले, आराम, आराम हो, आराम। ले जावा। दीपक, ये मंदिर बहुत अच्छा लगत यार। चल तो थोड़ा देखथन तहन चलबो। चलो ना, दर्शन कर लेते हैं। महाराज, इहाँ लड़की हे, इसी के जानकारी मिले हे, कोई जनक घर, तुम्हर घर कति कर हे? अच्छा, चौक में? हाँ, हाँ। बस से थोड़ा आगे जाबे। हाँ। आगे में जनक राम साहू घर है, हाँ। है ना? हाँ। मतलब लड़की आगे मिल जाएगी तुमको। बढ़िया लग रहा है। हाँ, बढ़िया रहता, बढ़िया है, मस्त है। चलो। बढ़िया है। हाँ, कहाँ का साहू जी? हाँ, आओ गा, आओ गा। आओ। आओ, बैठो। हाँ, बैठो, बैठो। ये अभी? हाँ, साहू जी, हाँ। आपके यहाँ लड़की के सुने रहे हैं। हाँ, हाँ। तो आए रहे हैं हमन। हाँ, हवे ना। हाँ, तो थोकन देखा देते। हाँ, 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 दू लड़की, एक लड़का हे। हाँ, बहुत बढ़िया, बढ़िया। हाँ। तो अभी के झन हो शादी करे के लिए? एके झन हो अभी, हो। हाँ, ठीक, ठीक। हाँ, हाँ। मया, मया, मया होगे वो, मया, मया, मया होगे ना। मया, मया, मया होगे वो, मया, मया, मया होगे ना। तोर संग मा, पिरत के रंग मा, तोर संग मा, पिरत के रंग मा। मया, मया, मया होगे गा, मया, मया, मया होगे ना। मया, मया, मया होगे गा, मया, मया, मया होगे ना। तोरे संग मा, पिरत के रंग मा, तोरे संग मा, पिरत के रंग मा। सीमा, पढ़ाई कहाँ तक करे हस? बीएससी एग्रीकल्चर। अच्छा, अउ रुचि का का हे? सिलाई, खेती किसानी में। अरे वाह, खेती किसानी में भी रुचि रखथस? हाँ। तो एक आध कन गौ पालन में तको रुचि रखत होबे? हाँ, हे ना। हाँ, का नाम हे बाबू? दीपक साहू। अउ खेती बाड़ी कतका हे? एग्रीकल्चर में डिप्लोमा करे हे। अभी वर्तमान में एकर पास 25 एकड़ खेती हे अउ ओमे पूरा जैविक खेती अउ उन्नत खेती करत हे। कृषि के क्षेत्र में उत्कृष्ट कृषक के सम्मान भी मिल चुके हे। ले सगा, लड़की हमन ला पसंद हे। हाँ, हाँ। है ना? नहीं, अइसे तो महूँ पसंद आत लड़का हे। फेर सोच के, अब घर त सोच के बताबो। ठीक सगा, सोच के बताहू, तब तक हमला इजाजत दो। हाँ। ले, ले, सलाह हो, बताहूँ ना, फोन करूँ। हाँ, ठीक। ले, ठीक। हाँ, अइसे सगा मन बढ़िया हे, फेर लड़का मोला अच्छा लागिस। सीमा, आप मन के का विचार हे? आप मन जइसे ठीक समझो पापा। मोर मन के हे तो खेती किसानी वाला कहाँ दे, उही में मोर मन छोटे होवत हे का? नौकरिया होतिस ते बढ़िया रहिस हे, उही मोर आशा रहिस हे। का होगे बहिनी, जतना देर ले पापा मन ह पूछे हे रिश्ता के बारे में, तब ले तैं उदास उदास दिखत हस। देख न बहन, का करों मैं, लड़का मोला बहुत पसंद आथे, लेकिन पापा ला पसंद नहीं हे, किसान घर के करके। तैं ज्यादा टेंशन मत ले, मैं ना तोला एक ठन बात बताथों। हमर गाँव के जो राम जानकी मंदिर हे ना, तिहाँ जाबे ना, तो कोई भी प्रार्थना करबे ना, वो पूरा हो जाथे। चल ना बहन, तो ले जा मोला वहाँ। हाँ, ठीक हे, चल अभी चलथन, चल। हाँ, मैं लड़का भेजे रहेंव हमर गांव के, तो काय किहिन ओमन ह? अरे, उकर तले बढ़िया पसंद हेबे लड़की ह। मिही थोकन किसान हे कि ढेरियावत हंव। अरे, तोर करम छाड़त हे यार, ओतका बड़ किसान ल तेहर नी देवंव कहत हस, 10 झन नौकर राखही वो। जेकर करम छाड़ही तउने लड़की नी दंव कही। ले, त वइसना हे त मैं आवत हंव। अच्छा, वइसना हे ना, त फेर ते आव, मैं बनाहूं इहां। कहाँ गा मंडल? हाँ राम जी, आव, बइठ, बइठ, बइठ। हाँ मंडल, कइसे बलाय रहे गा? भिलाई के सगा आय रहिस हे सीमा ल देखे बर। हाँ, हाँ। तो लड़का किसान हे कि ढेरियावत रहेंव। अच्छा। हाँ, तो उही नेता ल घलो बलाय रहेंव ओकरे संबंध में। हाँ, हाँ। हाँ, तो उही देख के आ जाते न अइसे कहिके। एक दिन जाके देखे में कहीं के नहीं होय गा, एक दिन के काम हे, जाय आय ले सब ह समझ में आथे। मैं उही बात ला कहत रहेंव एला। नहीं, ठीक हे मंडल, तहूँ कहत बने कहत हस। ले न खाली था महूँ ह, चल देबो। हाँ, त ले चल देबो राम जी, जा नहा खा के तैयार हो। हाँ, हाँ। हाँ, तहूँ जाबे नेता? नहीं, मोला नहीं उसरे मंडल, अभी एक दू दिन मोला बड़ व्यस्त हूँ। ले न तुही मन देख के आ जाव। हाँ, हाँ, हाँ। ले राम जी, जा, जल्दी तैयार हो बे। ले चल, फिर आवत हूँ मैं जल्दी। ले जल्दी तैयार हो रबे, आबे राम जी, तहाँ जाबो। बढ़िया, बढ़िया, हाँ, हाँ। भाई। अरे तोर मुंह निकलती तेरे भाई खाई तोर सत्यानाश ला करंव रे। अरे का हो गे वो? का हो गे? तोला मैं बर्तन मांजे बर कहत हंव, तैं हा देख, नाचत हे, चोली के पीछे क्या है, चोली के, तोर सत्यानाश होतिस रे। अरे का हो गे? एक कन भात मान रहा जिसको, ये भाई शादी हे तो वहाँ कइसे नाचहूँ कि? हई, त ते बर्तन मांजे बर लगे हे, ते नाचे बर लगे हे, नाच कहारिन चिमनी भाई खाई। तो ये ले देख कर बाचे मांजे बा। हई, सरी बर्तन हा परे हे, एक ठन ये गंदगी भला मान दे, देख ले, सोझे दे। कहीं में का ठिकाना नहीं, काम बूता में। यहाँ नाचत हे नचकहारिन हा। अउ तनखा देखबे त 1500 देबे महीना, 1600 देबे महीना। ये दरी तोर 500 महीना ल काटहूँ, तोर मुर्दा निकलतिस। अगर काटबे वो, ये दस मांजत हंव वो, ये कइसे बोल? ये दस खाली। सरी पे रंभा जाथे, ते काले मांजत हंव आराम से। मांजत हंव कहत हे। खाए बोजे बर देखबे ते, एक घाव खाए देवत हंव, दू बेर चाहा देवत हंव, तीन बेर नाश्ता देवत हंव, 1500 महीना तनखा देवत हंव। नाश हो जातिस हो। हाँ, आथंव भारी, आथंव, आथंव कहत हे। मोर घर अभी सगा अवइया हे 10-15 झन। आ जल्दी नाश्ता पानी बनाहूँ, जल्दी मान। हाँ, आ चोरी ऊपर से सीना चोरी। कहाँ रहे रे बड़ भाई, कोनो भी जगह में कोनो बनिहारी लगाबे, हाँ। बस ओकर साथ किचिर, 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 किचिर झगड़ा करत। जानते मान ना, चल मान बर्तन ला, चल, चल मान, चल। बेकार मान। गोठियावत हे। एक तो बेचारी बर्तन मांजत हे आराम से। सही। वो बर्तन मांजत का करत देखे हे? वहाँ गाना लगा हे, चोली के पीछे क्या है कहा, या नाचत हे। अब जवान को हाल मर गयो, तो वो का भर मत। आई। सब झन मत। तोर आदत के देखे, तोर चाल के देखे। तोर का आदत के चाल के देखे? भारी। देखा ना, चुंदी हे, दिखत हे? ई चुंदी, चुंदी दिखावा। हैं? काला देखो। ते करे चुप बइठ। जा मेरा घर में सोच बाय। घर के बूता काम ला हम करवावत हन ना, तोला का करे बरे? तोर खेत खार ला देख जा संभाल। भाई, कोनो भी आदमी काम करत हे, करन दे, प्रेम से गोठियाबे, ज्यादा काम करही। त मैं वइसे नहीं कहा। किचिर करबे त कइसे करही? मैं वइसे नहीं कहत हंव दीपक के बाबू। मैं का कहत हंव जानत हस? कइसे कहत हस? आज सगा वे ते जानत हस नहीं? हाँ, तो ऐसे सगा। हाँ, हाँ। त वो टूरी कहत हंव, जल्दी बर्तन ला मांज, वो नाश्ता पानी बनाहूँ कहत हंव। त वो नाचत हे, मोबाइल ला शुरू कर ले हे। ए, तहूँ जल्दी जल्दी मांज बर्तन वाला। जेकरे बर गारी दे, ये जानथस एकर आदत ला, चल बर्तन मांज बता। अउ ते ओकर पसदारी तीरथ हे भारी, बनिहार मन के। कतको खवा दे, पिया दे, आज के बनिहार ला गुन नमक नहीं लगे जाने। अउ सब बने बने गा? हाँ, सब बने बने साहब। अच्छा, ठीक, बढ़िया हे। आप मन सब बढ़िया बढ़िया? हाँ, सब आनंद। साहेब बंदगी। साहेब, साहेब। साहेब बंदगी। कैसे बला रहे पुरानी भैया? अब ये दे लाफिन वाले सगा मन आए हे। हाँ, हाँ। ओकरे सेती बलाए हों, अब कैसे कैसे बात हे तेला बताही, ऐसे कि मैं बलाओं। हाँ, बता दो। नहीं, हाँ, लड़की के रिश्ता पक्का करे ला आन गा। बढ़िया, बहुत अच्छा बात हे। हमन तो शुरू से पसंद कर ले रहे हैं। लेकिन एक बात हे साहब। हाँ, बता न साहब। मोर लड़का संकल्प करे हे। हाँ, हाँ। कि मैं आदर्श विवाह करहूँ। हाँ, हाँ। और बिहाव उहचे करहूँ, आपके गांव में जौन राम जानकी मंदिर हे ना, हाँ। तिहचे बिहाव होही, आदर्श बिहाव होही। हाँ। हमन जब आदर्श बिहाव करबो तो हमर अउ जौन भी हवे आदमी, ते हाँ। मैं अच्छा संदेश जाए और वहू मन ये विधि ला अपनाए, एकर सेती मोर यही विचार रहिस। नहीं, बहुत बढ़िया बात हे साहब। है नी? बढ़िया बात हे, हमर तले पक्का। हाँ। साहब। हाँ। साहेब। साहेब बंदगी। सबो साथी मन ला जय राम, जय राम। सबले पहिली आप ला शादी के बधाई हे, जउन अतका संपन्न परिवार होते हुए भी आदर्श विवाह करे अउ समाज ले एक अच्छा संदेश देव, ओकर लिए गाड़ा गाड़ा बधाई हे भैया। बिल्कुल बधाई हे, गाड़ा गाड़ा बधाई हे आप ला। आप मन ला यहाँ बुलाए के कारण ये हे कि आप मन मोर खेती से अच्छी तरीका से परिचित हव, जानत हव। आपके खेती कौन है भैया? पूरा क्षेत्र में चर्चा है भैया। इधर तो मंत्री जी सम्मानित भी करे भाई मैंने। हाँ, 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 हाँ। अउ आप मन ठलहा छाप घूमत देखथव ना, त ये मोला अच्छा लगे नहीं। मैं हा आप मन ला जो मोर किसानी करे के जो तरीका हे, ये मैं आप मन ला शामिल करना चाहत हूँ मैं हा, अउ कुछ ओमे सिखाना भी चाहत हूँ। मोर बाड़ी में भी अनानास के पौधा लगे हवय, बहुत अच्छा, अउ साथ में मोर फार्म जो हवय, ओमे केला, बेर अउ जाम के भी पौधा बहुत अच्छा तरीका से लगे हे। अच्छा। मैं कहा था एक बार जाके वहाँ देखो। ओकरो जाम केला ला भी तैयार कर दे, ओकरो के करे। वो सब खेती चलत साहू जी। मैं सोचत हूँ कि एक बार आप मन सब आओ मोर फार्म। बढ़िया बात हे का? चलो, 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 चलो भैया। ये देखो साथी हो, मैं अनानास के भी खेती चालू करे हूँ। आप ला बताए के उद्देश्य ये हे कि हमर छत्तीसगढ़ में भी अनानास की खेती बहुत अच्छी तरीका से हो सकत हे और दूसरा राज्य से जो लाथन, ओकर से कहीं ज्यादा मीठा हे। अउ ये दीपक भाई के ला देख के मैं भी अपन बाड़ी में बोए रहे हूँ, और वो भी अच्छा हे। अब छः-सात ठो फले रहिस हे पइत में, और बाजार से अच्छा मीठा हे। चलो, अब फार्म हाउस चलथन। चलो, चलो। चलो, चलो भैया, चलो, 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 चलथन, चलो, चलो। ये का हे दीपक भाई अपन? ये ना, किसानी के साथ-साथ उद्योग ऊपर भी थोड़ा ध्यान देत हूँ मैं। अच्छा। ये मोर काला ईटा के फैक्ट्री हरे, हाँ, हाँ, वो पत्थर पॉलिश के फैक्ट्री हे, हाँ, हाँ। और ओकर बगल में जो है पोल्ट्री फार्म के हे। अच्छा। ये सब मिला के कम से कम 200 व्यक्ति ला रोजगार ही मिलत हे भाई। हाँ, हाँ, हाँ। ये बढ़िया बात हे भाई। 200 आदमी के पेट चलावत हे। चलो, अब अपन फार्म हाउस चलथन। ये हरे उन्नत किस्म के छीता पेड़, ये तकरीबन 4 एकड़ में लगे हवय। अउ एला बेचे में ना कोई समस्या नहीं है। अच्छा। व्यापारी मन जो है ना, यहीं से आके उठा के ले जाथे। एला का रेट में बेचथस दीपक भाई? ये हा 80 से 90 रुपए किलो में जाथे हा। अच्छा। बहुत बड़ा है। 80-90 में इहिंचे बेचावत हे, तब तो कोई यही नहीं है। हाँ ना भाई। चलो, अब आगे आप मन ला मैं जाम के बाड़ी दिखाऊंगा। चलो भाई, चलो भाई, देखते नहीं, देखते भाई, चलो। चलो भाई, चलो। चलो। ये हमर जाम के खेती। अच्छा। ये कम से कम मोर ए जगह के एरिया में 5 एकड़ में लगे हवय। अच्छा, हाँ, हाँ। उन्नत किस्म के हरे। हाँ, हाँ। ये पूरा माल पैक होके ना जाथे पटना। अच्छा, अच्छा। और आप मन के बीच में हमर कृषि विभाग के साहब जो आए हे, हाँ, हाँ। ये आप ला अउ जानकारी अच्छी तरीके से बताही। हाँ, आज के तारीख में जोन पारंपरिक खेती हवे, धान चना के जोन हवे, ओकर से कोई विशेष लाभ नहीं होवे, है ना? तो ओकर लिए हमन सलाह दे हवन दीपक भाई ला कि कुछ फल के खेती करो, जेमे जाम छीता लगाए हे दीपक भाई ह, तो ओकर से काफ़ी लाभ मिलत हवे। ऐसे हमन ला दीपक भाई बताए, करीब करीब 1.5 से 2 लाख रुपये एकड़ बचत हो जात हवे। तो ये ह एक किसान मन के लिए एक वरदान हवे। एला तो अच्छा सब किसान मन ला अपनाना चाही, जेकर ये पानी के साधन हवे। हाँ, सरकार घलो ह अभी अलग-अलग प्रकार के खेती ल बढ़ावा देवत हे। कोदो रागी ला घलो सरकार ह अभी किसान मन ला बोए के ज्यादा बढ़ावा दे के प्रयास करत हे, है नहीं? तभे तो सियान मन केहे गा, खेती अपन सेती। खेती अपन सेती। खेती अपन सेती।